जय जोहार संगवारी मन, आज के मोर ब्लॉग में आप मन के स्वागत है। तो आज दिखा मैं आनंद नगर ती ला, तो हमन आनंद नगर ती संगी घर जात हन और सामान भी ले जात हन, ब्लूटूथ किट सेट। तो चला मोर ब्लॉग में तुमन बने रहा। तो संगवारी मन, अभी हमर रेले रेंगत रेंगत जाबो। तो देखा दे, चार झिन ओती जाथे। तो चला तुमन दिखात हंव, मोर ब्लॉग में तुमन बने रहा। देखे करा मशीन खड़े हे। तो संगवारी मन, तुमन देख सकत हे, एकरा काम साम चलत हे। तो हमर रेल में पहुंच गए संगवारी मन, देख सकत हे दे। तो तुमन तो अगले वीडियो में स्टेशन देखे होइहा संगवारी मन। तो देखा दे स्टेशन। ले वही वाला स्टेशन तो तुमन देख सकत हो संगवारी मन। संगवारी मन, हमर घर ती के स्टेशन के नाम बतात हंव तुमन ला, ये दे देखा तुमन। देख सकत हो संगवारी मन, ये हरे हमर स्टेशन के नाम। देख लो ये दे। तो चला तुमन ला वो तिल दिखात हंव। तो संगवारी मन, हमन ये दे पांच झिन जात हन संगवारी मन। तो ये हरे अंशु, तो अंशु चेहरा बता दे। तो अंशु तो शर्मात हे कुछ में। तो एमा का शर्माने वाला बात है अंशु, देख बे ना। तो चला तुमन ला ओहू मन ला दिखात हंव। राजन रुक ना। तो ये हरे मोर राजन भाई, ये नी शर्माय कैमरा के आगू में। ये मोला दिनों दाल से सपोर्ट देथे। तो कुछ बोल दे राजन। मोर ओम भाई ला लाइक सब्सक्राइब सपोर्ट करिहा। बस इतने ही बोल सकत हूँ। एती अपन लाल दो प्रेम भाव बनाए रखिहा ओम भगवा। बढ़िया एकदम मस्त। आगे क्या हो रहा है? तो देख सकत हे, एकर नाम है दादू, ये इंद्रेश भाई मोर। तो आज हमन यूज करत रहेन, पानी में खेलत रहेन आज होली। आशीष, आशीष। तो चला तुमन ला दिखात हंव ओती ला। तो दे आशीष खड़े हे। ग्रीन पैंट वाला। तो एकर संगी है, एकर दोस्त है आशीष है। तो दे आथे संगवारी मन। आशीष भाई, दू कुछ बात कर दे, कुछ कर दे ना। तो संगवारी मन, चला तुमन ला आनंद नगर ती दिखात हंव संगवारी मन। देख सकत संगवारी मन, ये दे हे खदान है। देखा, ये दे खदान है, ते संगवारी मन तुच मन देख सकत हा। तो ये दे देखा, इतना दूर पहुंच गए हंव। ये रेले रे रेंगत रेंगत जात हंव संगवारी मन। तो चला तुमन ला आगू ती दिखात हंव। तो संगवारी मन, एक झिन अउ बढ़ गए, एकर नाम है आशीष। एकर नाम आशीष, तो कुछ बोल दे ना भाई। तो गाइस, हम लोग जा रहे हैं पुल तरह घूमने, तो वहाँ पर और ब्लॉग बनाएंगे। तो दूसरे ब्लॉग पर हम लोग बिल्ली मारेंगे। तो ये संगवारी मन, ये बिल्ली मारथे, महू एकर देख के सीख गे ना साइकिल में बिल्ली मारे बा। तो मोर चैनल में तुमन देख सकत हा, ज्यादा लंबा नहीं मारे हंव, थोड़ा से मारे हंव, तो मोर चैनल में जाके देखिहा तुमन, मैं बिल्ली भी मारे हंव। तो एकरो वीडियो बनाहा, तो एकरो चैनल में डालहा, तो देख लिहा मोर आशीष भाई के। तो ये क्लास के टॉपर ही है अपन क्लास के। छठी क्लास के। छठी क्लास पढ़थे संगवारी मन। तो चला तुमन ला पोते दिखा संगवारी। संगवारी मन, तुच मन देख सकत हा, ये दे खदान है। तो ये दे ट्रक देखा, ओदे दिखत होही ता। तो मैं तो रेले रे रेंगत जात हंव। तो चला तुमन ला एक ठो बात बता संगवारी मन, तो मैं पढ़त हंव आठवीं, अउ कोन कोन पढ़थे ओला बतात हंव आठवीं। संगवारी मन, ओ आघू में रेंगत हे, ओमन भी आठवीं पढ़थे अउ मैं भी पढ़थों, एके क्लास मन हमन। तो एहो ये छठवीं पढ़थे, ये भी छठवीं पढ़थे। तो दादू वो पढ़थे तो बोल दे। तो हमन छठवीं क्लास के मेंबर हन गाइस। तो छठवीं क्लास के, त ए ओ पार के दादू करके दोनों झिन एके स्कूल में पढ़थे, अउ मोर इंद्रेश भाई टाइगर स्कूल में पढ़थे। तो मोर वीडियो लाइक अउ शेयर करा। अउ दे माचिस धरथे। तो ओकरा माचिस धर तू कर दिखा, हाँ, बन जाई त जा। तो संगवारी मन, तुमन ला एक ठो बात बतात हों चला। तो एकरा जितना झिन काम करथे, जितना झिन काम करथे करा, ओमन कति में रथे, ओला बतात हों चला तुमन। संगवारी मन, दिखत होही तो देख लो तुमन, तो ई कर रथे सब कोई, तो सब काम करथे, ओमन इती रथे, देख सकत हो संगवारी मन, तुच मन। ई कर रथे ओमन, जेमन भी ओकर काम करत हे ओमन। तो एतना झिन रथे, एतना झिन पूरा काम करथे संगवारी मन। तो चला तुमन ला ओती ल दिखात हों। तो संगवारी मन, मोर दोस्त ह गिर गे, दादू ह बिछल के फेंका गे। तो छोटे, त तोला का होगे इंद्रेश? बोजा गे रहे। तो एकर गोड़ म कांटा गड़ गे, तो एकर चप्पल म कांटा रहिस, ओह छेदा गे। तो देखा, ओदे पुलिया दिखत हे, चल तुमन ला ओ पास ला दिखात हों। संगवारी मन, ए रेलवे दफई के महादेव देख सकत हे दे, तो जय महादेव। तो चला तुमन ला ओती ल दिखात हों। तो संगवारी मन, चला तुमन ला मैं हा नया पुल बने वाला दिखात हों, ब्रिज, जेमा रेल पटरी लगे हे। चला तुमन ला दिखात हों पास ले। तो संगवारी मन, ए ह रोड बनत हे, मेन रोड, ओवर ब्रिज बने हे। तो ए मेन रोड बनत हे, त अभी आधा बचे हे बने बर। तो चला तुमन ला दिखात हों, देखा ओदे पास ले जाके बतात हों ओला। तो एदे नया ब्रिज बने हे, ओती ल दिखात हों तुमन ला। तो संगवारी मन देख सकत हा, ये हरे नया पुल। तो देखा, मैं रेंगत रेंगत जात हों एमा। तो देख सकत हा, नीचे नदिया हे। तो देखा तुमन, तो रेंगत रेंगत जात हों संगवारी मन। ये देखा, कैसे कूदत हे, ये कूदा नहीं, डर नहीं हे। भाई, मोर माहौल जानी। तो चला तुमन ला ओती दिखात हों। संगवारी मन, देखा, मैं रेंगत रेंगत जात हों। देखा संगवारी मन, ए दे, तो मन डरात हे आगू के मन। देखा ए दे, नीचे ते गड्ढा गड्ढा हावे, देखा ए दे संगवारी मन, तुच मन। तो ए दे नदिया हे रे, ए रेल चलत होही, एला म रेंगत हों संगवारी मन, तुच मन देख सकत हा। तो तुमन रेंगे होइहा त बतइहा कमेंट म मोला। तो इही म रेंगत रेंगत जात हन रोड म ले, धुरिया पड़थे संगवारी मन। उदे मन के घर, मोर दोस्त हे, स्कूल में पढ़थे, तो इही मन के घर जात हों संगवारी मन। तो देख सकत हा ए दे। तो चला तुमन ला ओती घर तीर दिखात हों। त संगवारी मन, मैं ओमन के मोहल्ला पहुंच चुके हों। तो चला तुमन ला दिखात हों सब ती ला। तो देखा ए दे, बस्ती में जात हों रेंगत रेंगत। तो संगवारी मन, रेंगत रेंगत जात हों, तो उदे घर ती जहाँ, तो देख सकत हा मोर संगवारी मन एदे आत हे। तो चला तुमन ला दिखात हों, उदे घर ती जात हों। तो उदे घर में पानी फानी पीबो, फिर ओकर बाद हमरे सामान ले जाबो संगवारी मन। तो मोर ब्लॉग पर तुमन बने रहा। तो संगवारी मन, ओकर घर बतात हों मैं हा फाइनली। तो संगवारी मन, ए हरे उदे घर। उदे ल बुलावा ना। उदे, उदे। तो संगवारी मन, चलो तुमन ला ओमन के घर बतात हों मैं। त ए हरे उदे के भैया संगवारी मन। तो संगवारी मन, देख सकत हा, त ए हरे उदे। तो चला, चला। तो उदे मोला पानी पिलाना। तो कुछ बोल दे। और कुछ आयुष भाई। अरे मन, मैं पानी तो पी चुके हूँ, और तुमन, इहू मन पी रहे संगवारी मन। पी रहे हो। तो तो अब सामान ले जाबो, तेला दिखाथों तुमन ला। तो ब्लूटूथ किट ले जात हन, त हमन बाजा बनात हन संगवारी मन, त वो तेल बनात बनही वीडियो, त बनाहा। तो गलती होत होही, त क्षमा करिहा मोला। तो संगवारी मन, अब मैं जात हूँ दुकान, तो चलो तुमन ला दिखात हूँ। तो कौन सा दुकान? मोबाइल दुकान जात हन। तो सब मोबाइल दुकान में देखबो, सामान मिल जाही त। तो देख सकत हे, तो उदय वाला लेगत हूँ मौसमी ला। तो देख सकत हे, इतना झन जात हन संगवारी मन, कुछ मन। तो चला तुमन ला दुकान तेल दिखाथों संगवारी मन। इंद्रेश भाई के संगी मिल गए, तो हाँ, जात हे संगवारी मन। तो चला तुमन ला दिखाथों। तो मोबाइल दुकान जात हन संगवारी मन। तो चला तुमन ला दिखाथों मोबाइल दुकान। तो संगवारी मन देख सकत ह, मेन रोड पहुंचा संगवारी मन, तुच मन देख सकत ह दे। तो ए हरे आनंद नगर संगवारी मन, तुच मन देख सकत ह। तो ए दे मोर संगी मन। तो चला तुमन ला मोबाइल दुकान ला दिखाथों सीधा। तो संगवारी मन, चला तुमन ला डीजे बतात हूँ। तो संगवारी मन, तुमन देख सकत ह दे डीजे जात हे संगवारी मन, तुच मन। तो देख सकत ह दे। तो नहीं पता कहाँ जाथे, तो रोड में जाथे तो तुमन ला दिखा दे संगवारी मन। तो चला तुमन ला दुकान ला दिखात हूँ। तो ओ लास्ट में दुकान दिखत होही, त चला तुमन ला ओ पास जाके दिखात हूँ संगवारी मन। संगवारी मन, हमन मोबाइल दुकान पहुंच चुके हैं संगवारी। तो संगवारी मन, हमन सामान ले लेथन, फिर ओकर बाद बता दे तुमन। तो संगवारी मन, हमन सामान ले चुके हन। तो तुमन ला कहाँ सामान लेन ओती ल दिखा तुमन ला संगवारी मन। तो चला तुमन ला ओती दिखा। तो संगवारी मन, अब बतात हों सामान ला, त मोर शुभम भाई ले हे, तो दिखा दे। तो देख सकत हो संगवारी मन, तो चालू कर तो। तो संगवारी मन, एमा चार्जिंग नहीं है का? त ओकर चेक करके बताई संगवारी मन। तो देख सकत हा, ए डलिस हे ए बाजा ला। तो ए बाजा के ऑपरेशन करही, ए मोर संगी ऑपरेशन करही बाजा के। तो एकर ब्लूटूथ बाजा बनाही, तो चालू तो नहीं होथे अभी। तो घर में जाके चालू करबो एला। तो संगवारी मन, तो अब दूसरा ब्लॉग में मिलबो, तो बाय बाय। तो देख सकत ह दे मोर संगवारी मन ला। तो ए हरे मंदिर, तो कौन सा मंदिर है? तो जय काली मंदिर। तो बाय बाय।